देखो कमाल की बात है, उसने के कहा कि जो पाणा था वो पा लिया बस। इसे की है ना, भगवान की प्राप्ति खातर कसूती हुआ करया करता भक्ति, नौंदा भक्ति करया करता। जब लग है ना तड़के है ना पूजा पाठ नहीं कर लिया करता ना, यो नारायण का भगत था। जब लग तो तिजोरी में भी नारायण की वो रखा करता फोटू, गोज में भी फोटू, तकिए नीचे भी फोटू। इसी तो भक्ति हम कद्दे भी कोनी करा, जिसी भक्ति इसने करी थी, इतनी कसूती जबरदस्त है। जब लग तो पाणी भी ना पिया करता घर में कोई, इतने पूजा पाठ पूरी तरिया नहीं संपन्न हो लिया करते हैं। हम तो टेम्परेरी से करा, हम माड़े मोधे पर जार मांगा, फिर भीख भगवान तै। ये तो कुछ मांग्या भी ना करता, क्यों इसका दौर तोड़े कोनी था, मांगण की जरूरत के थी? हीरा तै बढ़ के और के होगा, हैं? तो देखो कमाल की बात है, यो है भाग्यशाली रथ है, हैं? दिखाया ना, इसके चार मुख दिखाए, वेद शास्त्र के भगवान ने आके सारे वेद शास्त्र का सार समझाया है इसके मुख के द्वारा। और परमात्मा ने कही, या तेरे द्वारा या सृष्टि जो है परिवर्तन करनी, बदलनी है या तन्नै। तो यो सोच में पड़ गया, मैं क्यूकर बदलूं, मेरे तो बस की बात कोनी। परमात्मा ने बोला, मन्नै तेरा शरीर चाहिए बस, बदल तो मैं आप पे देऊंगा। बंद है परमात्मा ने। तो यो काम किसका है? यो भगवान का, और किसी का काम कोनी हो। क्योंकि सृष्टि बदलना छोटी बात कोनी, एक आदमी ना बदल्या जा, म्हारे पे तो सारी उम्र चली गई। कह कह कह, समझा समझा छक लिए, पर एक का कोनी मानना, बता के कर ल्या, कित मरां पड़ां, के करां, लेकिन इसने सारी दुनिया बदलनी। तो यो छोटा काम है, पर यो किसी इंसान का बस की बात कोनी। यो परमात्मा का काम है। वो भगवान धरती पै आया और वो बदलण लाग रहा है, ये बदल गए, सारे फरिश्ता बना दिए। देखो, ज्ञान भर भर के, ज्ञान भर भर के, इन और कोई काम में कोनी दूसरा, बस उसकी याद और उसकी बात, उसकी याद, उसकी बात चाले है परमात्मा की याद में। और देखो उसके फिर तो इसके द्वारा के करे है, नई दुनिया की रचना करे है भगवान है। बताई नहीं बे, अक या दुनिया खत्म होवेगी, हैं, आखिरी ओड़ आ गया, कांटा का जंगल हो गया, या दुनिया रहण की कोनी रही। रहण की कड़ै रह रही है, जब आपणे आपणे नै मारण काटण लागे तो या दुनिया के रहण की रह रही है। तो के बुरा हाल हो रहा है, तड़के अखबार ठा के देखो के हालात पावे हैं, के हाल हो रहा है सृष्टि का। तो कांटा जंगल में और कसर रह रही है। कलयुग के हो गया, अति आली और अति के बाद के होया करे, अंत होया करे। और आपने सुना भी है, चार युगा के बारे में सुना होगा ना, सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग। और कलयुग का अंत होके फिर क्या होगा? सतयुग आओगा, नई दुनिया आवेगी, उसमें जाण ताईं भगवान तैयार करण लाग रहा है हमने। या 1 घंटे की पढ़ाई पढ़ावे है, 24 घंटे में तो 1 घंटे की पढ़ाई पढ़ाण लाग रहा है। भगवान ने ये स्कूल खोले हैं और इन स्कूलों में हम पढ़ पढ़ के और हम देवता बणांगे। हैं, इतना बढ़िया ज्ञान देवे है परमात्मा। और देख, उसके बाद ये नई दुनिया की रचना इसके द्वारा रचा है। फिर यो विष्णु दिखाया, कंबाइंड रूप है लक्ष्मी नारायण का। सिर पर दो रहता हाजर, देख, चारों हाथ और चार हाथा में कल अलंकार दिखाए हैं, कोसा भी खाली कोनी, कितना बढ़िया दिखाए कि एक चीज का रहस्य खोल खोल के बताया भगवान ने। कोई भी बात म्हारे तै छुपा के कोनी राखी, हम उसके बालक सां, सारा का सारा ज्ञान म्हारे उसमें भर दिया, बुद्धि में कत्ती। इतने ठाडे भर दिए बाबा परमात्मा ने। अक देख, सारी बात समझ में आ गई है। और तो देखो, हमने फुर्सत कोनी, फिर 24 घंटे म्हारे बहुत बिजी है। तो देख, लक्ष्मी नारायण का कंबाइंड रूप है और चारुआ में चक्कर दिखाया है, यो शंख दिखाया, देख लो गदा और देख लो कमल का फूल। परमात्मा ने बताई दी तुमने किस तरिया रहना है इस संसार में। रहो संसार में, उसा घर में रहना, उसा दुनिया में रहना है, लेकिन कमल फूल की तरिया खिल्या रहना है। कमल का फूल दिख्या है ना, कीचड़ में होगा, लेकिन कीचड़ तै ऊपर रहेगा, खिल्या होया बहुत प्यारा लागेगा सबने। न्यूए हमने यो संसार कीचड़ा है, तेरी मेरी झरमोई जगमोई, सारा दिन आपस में इन चीजां में 24 घंटे खत्म हो जा है और उसे काम धंधे में चले जा है। लेकिन हमने इनके में रहते रहते अपना काम भी क्यों, भगवान की याद तै ताकत मिले है, आत्मा ने शक्ति मिले है, एनर्जी मिले है, परमात्मा वा शक्ति दे है कि हम जो काम है इतना सारे दिन लागे रहते ना, वो काम हम सेकंड में करके पार बोला। हाँ, और दे इतनी ताकत परमात्मा ने दी, आत्मा ना चालण के भी ना थे, वो उड़ान लाग रहा है। और तो उस कमल फूल की तरह भगवान खिलावा है हर आत्मा ने, यो ज्ञान भर भर के, हैं। तो देखो माँ, फिर इसे शंकर दिख्या ना, से इसका शरीर पर वस्त्र भी कोनी। वस्त्र का मतलब है अक इसना देह भान कोनी, कति आत्मा के भान में रह है, आत्मा न्यारी है, शरीर न्यारा है, शरीर तो आड़े छोड़ना है। तो इसका मतलब न्यू दिखावे फिर और बतावे क्यूकर, समझाण के उस दिया है यो, तो हमारी या अवस्था हो जाएगी आखिर में, है। भगवान ने याद करते करते और हम देह भान ने भी भूल जावांगे, सारी आत्मा दिखेंगे, सारे के गुण दिखेंगे, गुण दिखेंगे तो सारे गुण हमारी आत्मा में भर जाएंगे और हम बहुत श्रेष्ठ देवता बन जावांगे, इसे बढ़िया होके इस धरती पै आवांगे और राज करांगे। वो सुरग है और उसमें क्याहें की कमी कोनी, सोने के महल होंगे और हीरा की चादर होंगी उसका ऊपर डिगी। और तू न्यू बता, उसमें जाण ताईं टोटा के है, 1 घंटा सहारा ला दो, आप क्यों खामखा ए है ना अपना, बल्कि काम और बढ़िया होंगे आपके, जिसे हैं उसते भी घणे बढ़िया, क्योंकि परमात्मा इसा वो लगा लिया के आपने, अक जो है ना, जिसे थे उससे तो छोड़े कोनी। हैं? बहुत बढ़िया, धन की भी हर चीज में बरकत होगी, बीमारी भी खत्म होंगी, सारा इतना बढ़िया हो जाओगे। अच्छा, ओम शांति।